बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलामु अलैकुम, अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आले मुहम्मद। तमाम तारीफ़ूं न रब पाक लाइ जंहिंसां सभिनी खे पैदा कयो ऐं पैदा करे असांखे ख़ूबसूरत ज़िंदगी जो तोहफ़ो ॾिनो। ख़ूबसूरत ज़िंदगी में ॿिया ख़ूबसूरत बहितरीन ऐं अनमोल तोहफ़ा ॾिना, जीअं रमज़ान जो मुबारक महीनो बि, जंहिंमें इंसानु खोड़ सारियूं नेमतूं कमाए सघे थो, खोड़ सारी नेकी कमाए सघे थो ऐं खोड़ सारी पंहिंजी मग़फ़िरत कराए सघे थो। रब पाक जो शुक्र आहे त असांखे रमज़ानुल मुबारक में रोज़ा रखण जी तौफ़ीक़ अता फ़रमाई आहे, ख़ासि करे दुआ ऐं तौबा जी बि तौफ़ीक़ अता फ़रमाई आहे। पर इंसानु हमेशह गाफ़िल रहे थो उन्हनि शयुनि खां जेके असीं पंहिंजा गुनाह कयूं था, पर गुनाह बख़्शिराइण में तमामु घणी देरि कयूं था। नाज़रीन, रहमत रमज़ान प्रोग्राम तव्हां ॾिसी रहिया आहियो लाइव आवाज़ टीवी ते। असांजा स्पॉन्सर आहिनि तलो कुकिंग ऑयल, हमदर्द रूह अफ़ज़ा, टपाल मेज़बान जश्न जमालो ऐं लाइफ बॉय शैम्पू। रहमत रमज़ान, रमज़ान में रहमतूं मेड़ण, रहमतूं ख़ुदा खां वठण, ख़ुदा खां पिनण छो ज़रूरी आहे? रहमतूं हर वक़्तु ख़ुदा जो असांजे मथां हूंदियूं आहिनि, पर असीं उन्हनि रहमतुनि खे न ॾिसी सघूं था, न सुञाणे सघूं था। अल्लाह पाक असांखे ख़ूबसूरत महीने में ख़ूबसूरत रातूं ताक रातूं बि ॾिनियूं त जीअं ख़ुदा जी बंदगी करे सघूं, ख़ुदा खे ॻोल्हे सघूं ऐं उनखे उनजे क़रीब थी सघूं। ऐं ख़ुदा जे वेझो थियण जो हिकिड़ो असां वटि ॿियो आम ॾींहंनि में, ही त रमज़ानुल मुबारक जो बहितरीनु भलारो महीनो आहे, पर आम ॾींहंनि में बि असां ख़ुदा जे वेझो ई हूंदा आहियूं, पर असीं पाण सुञाणे न आहियूं सघंदा। कीअं वेझो? जीअं असीं नमाज़ ते बीहंदा आहियूं, चवंदा आहिनि त नमाज़ में ख़ुदा असांजे इंसाननि जे न खां वधीक वेझो थी वञे थो। हाणे एतिरो वधीक वेझो ऐं जेको 70 माउनि खां वधीक प्यारु करे, उहो असांजी छो न ॿुधंदो दुआ, असांजी तौबा छो न क़बूल कंदो? खोड़ सारा अहिड़ा ॾींहं आहिनि जीअं असीं ज़िक्र कंदा आहियूं, ख़ूबसूरत ॾींहं रमज़ानुल मुबारक में असांखे मिलनि था, तारीख़ मिले थी, जीअं ग़ज़वा बदर आहे, ईअं ई फ़तह मक्का बि आहे। अॼु असांजो टॉपिक आहे फ़तह मक्का जो। फ़तह मक्का में छा थियो? फ़तह मक्का 6 हिजरी में इहो वाक़ियो पेश आयो ऐं फ़तह मक्का फ़तह कीअं थियो, ॻाल्हि ॿोल अॼु इन हवाले सां कंदासीं। ऐं फ़तह मक्का में सभिनी खां वधीक जेको कंट्रीब्यूट असांजे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हो, उन्हनि बग़ैर कंहिं जंग जे, बग़ैर कंहिं फितने फ़साद जे, बग़ैर कंहिं खून रेज़ी जे मके खे फ़तह कयो ऐं केतिरा ई मुसलमान थिया, केतिरा ई माण्हू उते मुसलमान थींदे नज़र आया। तारीख़ मिले थी, तारीख़ में खोड़ सारियूं असांखे ॻाल्हियूं सम्झ में अचनि थियूं त कहिड़ा माण्हू हुआ जेके उन वक़्तु बि मुसलमान न हुआ ऐं असां उन्हनि खे मुसलमान थींदे नबी पाक खे उन्हनि खे बख़्श कंदे असीं ॾिठोसीं। सो नबी पाक उन्हनि खे बख़्शो बि ऐं उन्हनि खे इस्लाम जी दावत बि ॾिनी, तबलीग बि कई ऐं फ़तह मक्का में उन्हनि जो नालो बि लिखायो। ऐं खोड़ सारा ॿिया वाक़िया जेके फ़तह मके में असांखे मिलनि था, उहे बि रमज़ानुल मुबारक जे महीने में ई चवनि था त 6 हिजरी में पेश आयो। ज़रूरु असीं उन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं हिस्ट्री जे बारे में असीं मालूमात बि वठंदासीं। असां वटि अॼु रहमत रमज़ान प्रोग्राम में बहितरीनु स्कॉलर इन हवाले सां मौजूदु आहिनि डॉक्टर ग़ुलाम अब्बास क़ादरी साहब। अस्सलाम वालेकुम, ठीकु आहियो? तबियत सही आहे तव्हांजी? डॉक्टर अब्दुल ख़ालिक ॾाहिरी असां सां मौजूदु आहिनि, जेके असिस्टेंट प्रोफेसर आहिनि कराची यूनिवर्सिटी में इस्लामिक डिपार्टमेंट। अस्सलाम वालेकुम, ठीकु आहियो? तबियत सही आहे? अल्हम्दुलिल्लाह, अल्हम्दुलिल्लाह। बहितरीनु असां वटि नात ख़्वान हमेशह असांजे प्रोग्राम में मौजूदु हूंदा आहिनि। अॼु बि बहितरीनु नात ख़्वान असां सां गॾु आहिनि ज़ाहिद हुसैन हुसैनी। अस्सलाम वालेकुम। ऐं असां सां मोहम्मद हुसैन हुसैनी बि गॾु आहिनि। अस्सलाम वालेकुम, कीअं आहियो? ठीकु आहियो? कीअं पियो हले तव्हांजो रमज़ान? तमामु बहितरीनु। सभ खां पहिरीं छो न रमज़ानुल मुबारक जी ॻाल्हि कजे, बहितरीनु स्कॉलर हुजनि, रमज़ानुल मुबारक जी ॻाल्हि न थिए, उनखां पोइ असीं वाक़िअनि ऐं किसनि ते बि ईंदासीं। डॉक्टर ग़ुलाम अब्बास क़ादरी साहब, रमज़ानुल मुबारक जे बारे में छा चवंदा? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रमज़ानुल मुबारक हिकु अहिड़ो महीनो आहे जंहिं जो इस्तक़बाल ख़ुदि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो। रमज़ान शरीफ़ जे अचण खां अॻु में पाण ख़ुतबो फरमायूं त या अय्युहन्नास क़द अज़ल्लकुम शहरुन अज़ीमुन शहरुन मुबारकुन। इंसानो, अल्लाह ताला तव्हांजे मथां हिकिड़ो अहिड़ो महीनो लाथो आहे, यानी अहिड़ो महीनो तव्हांखे ॾिनो आहे जेको अज़मत वारो आहे ऐं बरकत वारो आहे। ऐं उन में हिकिड़ी राति आहे फ़ीह लैलतुन ख़ैरुम मिन अल्फ़ शहर।
उन में हिकिड़ी राति आहे जेका 1000 महीननि खां बहितर आहे, उहा रमज़ान में ई आहे, रमज़ान मुबारक में आहे। उन खां पोइ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन इन ख़ुतबे में इहो बि फ़रमायो, अव्वलुहु रहमतुन व औसतुहु मग़फ़िरतुन व आख़िरुहु इत्क़ुम मिनन नार। रमज़ान शरीफ़ खे 3 हिसनि में पैगम्बर इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन तक़सीम फ़रमायो। अहिड़ी का तक़सीम ॿिए कंहिं महीने खे हासिलु न थी आहे। पाण फ़रमायूं त पहिरियों ॾहों जेको रमज़ान जो आहे उहो रहमत आहे, ॿियो ॾहों रमज़ान जो जेको आहे उहा मग़फ़िरत आहे, यानी बख़्शिश आहे, ऐं टियों ॾहों रमज़ान जो दोज़ख खां आज़ादीअ जो ॾहों आहे। पोइ पाण फ़रमायूं उन डिघी हदीस मुबारक आहे जंहिंमें पाण रमज़ान जा फ़ज़ाइल ऐं रमज़ान जी आमद जी रहमत जे बारे में पैगम्बर इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो। रमज़ान शरीफ़ हिकु अहिड़ो महीनो आहे जंहिंजो ज़िक्र रमज़ान जे नाले सां क़ुरान में मौजूदु आहे, कंहिं ॿिए महीने जो अहिड़ो नालो न आयो आहे। रमज़ान मुबारक असां उम्मत मुस्लिमा खे, मुस्लमान उम्मत खे तमामु घणा तोहफ़ा ॾिना आहिनि। रमज़ान मुबारक जंहिंमें तव्हां हींअर ज़िक्र कयो जंगे बदर, मारक बदर जी कामयाबी बि आहे, ऐं असां वटि मुहम्मद बिन क़ासिम जेको आयो उहो बि इन महीने में आयो हो। 10 तारीख़ सिंध बाबुल इस्लाम बि बणियो, उनखे हिकिड़ो एज़ाज़ मिलियो। ऐं इहा दरअसल मां त इनखे सम्झंदो आहियां त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जॾहिं ताइफ़ में विया हुआ ऐं खेनि सां जॾहिं सुठो सलूक न कयो वियो, तॾहिं पैगम्बर इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे फ़रिश्ते बि चयो ऐं जेको साथी हो त तव्हां हिननि जे लाइ बददुआ कयो। त पाण फ़रमायूं त मूंखे अलाह ताला रहमतुल लिल आलमीन बणाए मोकिलियो आहे, कंहिंखे बददुआ ॾियण लाइ मूंखे न मोकिलियो आहे। ऐं पोइ पाण फ़रमायो त हिन ई क़बीले मां को अहिड़ा माण्हू पैदा थींदा जेके इस्लाम जे नाले ते पंहिंजूं सिसियूं वढाईंदा ऐं यानी पंहिंजो पाण शहीद थींदा ऐं इस्लाम जे नाले ते, सिर्फ़ु नाले ते। त उन मां असां इहो वठी सघूं था त उहो क़बीलो बनु सक़ीफ़ जो क़बीलो हो, ऐं उन क़बीले मां मुहम्मद बिन क़ासिम बि उन क़बीले मां हो। ऐं उहो मुहम्मद बिन क़ासिम इस्लाम जे नाले सां हिते दाख़िल थियो। ऐं हाणे उहो असांजो मौज़ू कोन्हे को, पर इहा इहा नेमत बि असांखे 10 रमज़ान मुबारक में मिली। अहिड़े तरीक़े सां क़ुरान रमज़ान में अल्लाह ताला नाज़िल फ़रमायो, शहर रमज़ान अल्लज़ी उनज़िल फ़ीहिल क़ुरान हुदल लिन्नास व बय्यिनात मिनल हुदा वल फ़ुरक़ान। हीउ उहो मुबारक महीनो आहे जंहिंमें अल्लाह ताला क़ुरान नाज़िल फ़रमायो जेको हिदायत जो मर्कज़ बि आहे ऐं खुली ऐं वाज़ह हिदायत उन में आहे। त इहो एज़ाज़ कंहिं ॿिए महीने खे हासिलु कोन्हे को, रमज़ान खे ई मुबारक खे इहो एज़ाज़ हासिलु आहे। पोइ इन तनाज़ुर में जेको आहे सो रमज़ान मुबारक जेका ॿी नेमत असांखे ॾिनी उहा आहे फ़तह मक्का। माशाअल्लाह, फ़तह मक्का जेका आहे सा दरअसल फ़तह मक्का 8 हिजरी में थी। अच्छा, 6 हिजरी में ना है, 6 में सुलह हुदैबिया थियो जी, 6 हिजरी में सुलह हुदैबिया थियो ऐं 8 हिजरी में फ़तह मक्का। मायने ते तव्हां सां ज़रूर डिस्कस कंदम। ऐं डॉक्टर अब्दुल ख़ालिक ॾाहिरी साहब, तव्हां बि रमज़ान अल मुबारक जे बारे में कुझु लफ़्ज़ चओ। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला मन ला नबिय्य बअदा, अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस सियाम कमा कुतिबा अलल लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून। अवां इन प्रोग्राम में असांखे मदू कयो ऐं निहायती इन चैनल ऐं तव्हांजी टीम जो मुतशक्किर आहियां। अॼु फस्ट टाइम मुंहिंजे मोहतरम मुरबी मेंटोर डॉक्टर प्रोफेसर गुलाम अब्बास साहब सां मूंखे टीवी ते प्रोग्राम करण जो मौक़ो मिलियो। हीअं त टीवी ते वेंदो आहियां पर इंडिविजुअल, पर डॉक्टर साहब सां गॾु अचणु हा फस्ट मूंखे ॾाढो सुठो। ज़र जी ॻाल्हि आहे, हीअ असांजो जेको चैनल आहे असांजी हिकिड़ी वॾी हिकिड़ी बाख आहे सिंधी कम्यूनिटी जेके ॾिसनि था। ऐं स्पेशल हींअर बि जेके असांजूं माइरूं भेनरूं किचन जे तरफ़ वयूं हूंदियूं ऐं उहे ज़रूरु ॾिसंदियूं हूंदियूं।
ॾिसो रमज़ानुल मुबारक जो जेको महीनो मिलियो आहे रोज़नि जे निस्बत सां, त इहो रमज़ान हिन उम्मत खे मिलियो आहे, इन खां पहिरीं कंहिंखे कोन मिलियो आहे। रोज़ो अगरचे मिलियो आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जेकॾहिं मुंहिंजे उम्मत खे इन शइ जो इदराक थी पवे त रमज़ान छा आहे, त इहा तमन्ना करे त सॼो साल रमज़ान हले। अल्लाहु अकबर। हाणे इन खे ॾिसो, वरी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त हिकिड़ो माण्हू रोज़ो रखंदो आहे, पोइ रोज़े जी तयारी जॾहिं कंदो आहे सहरी जी, त जॾहिं हू बिस्तर तां उथंदो आहे, चपल पाईंदो आहे, उहा चपल हुनजे मग़फ़िरत लाइ दुआ कंदी आहे। जंहिं पाणी में हथु विझंदो आहे, पाणी हुनजे लाइ दुआ कंदो आहे। जंहिं बर्तन में थांव में हथु विझंदो आहे, उहो थांव हुनजे लाइ दुआ कंदो आहे। ऐं वरी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए त रोज़ेदार जे लाइ समुंड जूं मच्छियूं बि दुआऊं कंदियूं आहिनि त अल्लाह साईं हिन जी मग़फ़िरत फरमा। हाणे हज़रत अली करमल्लाह वजहुल करीम जो फरमान आहे, पाण फरमायूं त जेकॾहिं अल्लाह साईं हिन उम्मत खे पनिश करणु मक़सूद हुजे, हा अज़ाब करणु मक़सूद हुजे, ॿ शयूं न ॾियां, हिकु सूरत फातिह, ॿियो रमज़ानुल मुबारक जो महीनो। त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सीरत जे किताबनि में अचे थो त जेके माण्हू रोज़ो न रखनि था उहे हिन ॻाल्हि खे गौर सां ॿुधनि त मुख़्तलिफ़ बहाना ठाहे विहनि था त बाबा बीमारी आहे, फलाणा फलाणो, घणो त असांजे माण्हुनि खे मर्ज़ आहे त बाबा सिगरेट जी ॿाड़ आहे। बाबा इहा दुनिया जी चंद ॾींहंनि जी ज़िंदगी आहे, 50, 60, 70 साल, पोइ हीउ जेको क़बर जो हेॾो वॾो वेटिंग एरिया आहे, उते छा कंदे? उते तोखे कहिड़ा गुड लीफ जा सिगरेट मिलंदा, कैफिन जा सिगरेट मिलंदा, ॿिया के तोखे सिगरेट मिलंदा, उनजो इहो जेको पर्पज़ आहे इहो ग़लति आहे। हा, जेको वाक़ई रियल जंहिंखे तबीब बीमार डिक्लेयर कनि उहो त ठीकु आहे, मुस्तस्ना उनखे आहे, पर जेको मसनूई आहे, हटो खटो आहे, उनखे सोचणु खपे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त क़यामत जे ॾींहुं हिकिड़ो माण्हू अलाह जी बारगाह में पेश थींदो, पोइ उनखे फ़रिश्ता ॿिन्ही हथनि सां जकड़े ज़ंजीरूं विझी जहन्नम जे तरफ़ वठी वेंदा, वठींदा न, हू पुकारींदो त या रसूल अल्लाह, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं ईंदा, पुछंदा त छा वजह आहे, छाजे वजह सां हिनखे जहन्नम में झोकियो वञे पियो, त फ़रिश्ता जवाबु ॾींदा, या रसूल अल्लाह, इहो माण्हू रमज़ान जा रोज़ा कोन रखंदो, अल्लाहु अकबर, ॾींहं जो खाईंदो। माना हाणे जेकॾहिं असां हेठी ज़बान में अचूं त इहो छुड़वागनि वांगुरु बाज़ारुनि में, मार्केटुनि में हटा खटा खाइण वारा। पोइ पाण करीमनि जॾहिं ॿुधो न त इन ते रमज़ान जो केस आहे, पाण फरमायूं त जेको रमज़ान जो न आहे उहो मूं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो बि न आहे। त हाणे इन मां अव्हां सम्झो त हेॾो भलाई जो महीनो, अञा बि कुझु बदबख़्त माण्हू आहिनि। वरी ॿी हिकिड़ी मां हदीस अव्हां जी ख़िदमत में रखां त रिसालत मां आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिंबर ते चढ़िया, पोइ साहबा वेठा हुया, पाण ज़ोर सां चयो आमीन, वरी चयो आमीन, वरी चयो आमीन। निशिस्त बर्खास्त थी, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे साहबा मां कंहिं उथी वरी जुरत सां पुछो, या रसूल अल्लाह, असांजा माउ पीउ अव्हां ते क़ुर्बान थियनि, हींअर का दुआ त कान पई थी जंहिं ते आमीन चयो वञे, छा ॻाल्हि ई तव्हां आमीन कयो? पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया, हाणे हाणे जिब्रील आयो, अल्लाह जा मूंखे सलाम चई ऐं चई, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, उन माण्हूअ जो नक ख़ाक आलूदा थिए जंहिंजे साम्हूं अव्हां जो ज़िक्र थिए ऐं तव्हां ते सलाम न करे। हाणे कुझु माण्हू कुझु वरी बुख़ुल कंदा आहिनि, जॾहिं दुरूद ऐं सलाम जो चयो वेंदो आहे, क़ुरान करीम में सूरत अज़ाब में आहे, इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू, ए ईमान वालो, ए बिलीवर्स, यानी या तक़ाज़ा आहे त जेके ईमान जा दावेदार अव्हां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते दुरूद पढ़ो। त कुझु माण्हू बुख़ुल कंदा आहिनि त शायदि इहो फलाणे तबके जो शिआर आहे, फलाणे तबके जो कमु आहे, नबी जो कलमो सॼी उम्मत पढ़ियो आहे त दुरूद सॼी उम्मत ते वाजिबु आहे। पहिरियों जेको हुज़ूर जो ज़िक्र थिए न पढ़े सलात, उन जो नाक ख़ाक आलूदा, ॿियो उन जा जंहिंजा वालदेन ज़िंदा हुजनि। अॼु माण्हू रोज़ो बि रखनि था पर माउ पीउ खे तड़पाइनि था, रोज़ो बि रखनि था, हज बि शायदि कंदा हूंदा, तबलीग ते बि वेंदा हूंदा, नातू बि पढ़ंदा हूंदा, मुर्शद जा बि हथ चुमंदा हूंदा, पर माउ पीउ घर में तड़पंदा हूंदा, उन ॾे कोन ॾिसंदा, उन जे हा में हा कोन मिलाईंदा, जी में जे। त उहो जेको माउ पीउ जी ख़िदमत करे ऐं जन्नत हासिल न करे, उन जो बि नक आलूदा थिए, ख़ाक आलूदा थिए। ऐं टियों उहो जंहिंखे रमज़ान मुबारक जो महीनो मिले ऐं उहो पंहिंजी बख़्शिश न कराए सघे, इहो बि बदबख़्त शख़्स आहे। सुभान अल्लाह, माशाअल्लाह। अब्दुल ख़ालिक डायरी साहब, तव्हां सां गुफ़्तगू जो सिलसिलो जारी रखंदासीं। नाज़रीन, वठूं था नंढड़ो ब्रेक, केॾांहुं न वञिजो, रहमत रमज़ान प्रोग्राम जारी आहे। असांजा स्पॉन्सर आहिनि तलो कुकिंग ऑयल, हमदर्द रूह अफ़ज़ा, टपाल मेज़बान जश्न जमालो ऐं लाइफ बॉय शैम्पू। तलो लाइ चवनि था तव्हां तलो में पचाए असांखे सेहतमंद बणाए। तलो ते आहे माहिरुनि खे गुज़िरियल 70 सालनि जो भरोसो, जेको पचाए खाधे खे बणाए थो मज़ेदार ऐं सेहतमंद। 70 सालनि खां तलो ॾींदो पियो अचे ग़िज़ाइत सां भरपूर खाधा। ऐं मुंहिंजे रमज़ान जो दस्तरख़्वान त आहे तलो खां सवाइ अधूरो।
सो तव्हां बि तलो में पचायो, जीअं तव्हांजा ॿार बि चवनि अमां तलो में पचाए असांखे सेहतमंद बणाए। ज़ाहिद हुसैन हुसैनी मौजूदु आहे। नंढड़े ॿार खां अॼु असीं नात ॿुधंदासीं, बहितरीनु नात ॿुधाईंदा आहिनि। लास्ट ईयर बि आया हुआ, हिन साल बि असां वटि आया आहिनि। हाणे कहिड़ी नात ॿुधाईंदा असांखे ज़ाहिद? बिस्मिल्लाह कयो, बिस्मिल्लाह कयो, शुरू कयो। सल्लल्लाहु अलैका या रसूलल्लाह वसल्लम अलैका या हबीबल्लाह। असांखे न एॾो सिकायो ख़ुदारा, असांखे न एॾो सिकायो ख़ुदारा। पहिरीं पंहिंजो दर्शन सोना पंहिंजो दर्शन करायो ख़ुदारा, करायो ख़ुदारा। असांखे न एॾो सिकायो ख़ुदारा। रुगो रातियों ॾींहं तुंहिंजी तात आहे, अखियुनि खे ज़रे जो को आराम नाहे। रुगो रातियों ॾींहं तुंहिंजी तात आहे, अखियुनि खे ज़रे जो को आराम नाहे। मुंझारो मन जो, मुंझारो मन जो मिटायो ख़ुदारा, मिटायो ख़ुदारा। असांखे न एॾो सिकायो ख़ुदारा। ॾिसी हाल हीणो अकेलो छॾे विया, गमन साण मूंखे पिरी सभु गॾे विया। ॾिसी हाल हीणो अकेलो छॾे विया, गमन साण मूंखे पिरी सभु गॾे विया। ॾुखनि खां अची जिंद छॾायो ख़ुदारा, छॾायो ख़ुदारा। असांखे न एॾो सिकायो ख़ुदारा। हुसैन हुसैनी सजण तो सारे, सदा तूं जुराऊं पयो ही नियारे। हुसैन हुसैनी सजण तो सारे, सदा तूं जुराऊं वेठो ही निहारे। पिरी मुंडे फेरो, पिरी मुंडे फेरो, पायो ख़ुदारा, पायो ख़ुदारा। असांखे न एॾो सिकायो ख़ुदारा। माशाअल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बहितरीन ना। तव्हां यादि करे आया आहियो, हीअ हिन दफ़े नई लिखी आया आहियो? नई लिखी आया आहियो न? ऐं पढ़ो अथा? वेंदा आहियो स्कूल? स्कूल सही आहे, बहितरीन। स्कूल न छॾिबो आहे, पहिरियां स्कूल ऐं पोइ वरी बाद में हर शइ। जी हाणे हलंदासीं डॉक्टर ग़ुलाम अब्बास क़ादरी साहिब जन ॾांहुं। सो उन्हनि खां पुछंदासीं, सुलह हुदैबिया खे तव्हां डिफाइन कयो पिया ऐं फतह मक्का, डिफरेंस छा आहे ऐं छो? फतह मक्का रमज़ान शरीफ़ जो उम्मत लाइ तोहफ़ो आहे ऐं ख़ुदि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी बि आरज़ू हुई त मक्को फतह थिए। जी। त उन जो आगाज़ जेको आहे, इब्तिदा जेका आहे उहा थी आहे सुलह हुदैबिया खां। सही। सन 6 हिजरीअ में। उहो असल में हिकिड़ो मुक़दमो हो, यानी सिंधीअ में त न चइजे, यानी हिकिड़ो आगाज़ हो जंहिंमें सुलह हुदैबिया में जेके शर्त रखिया विया उन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि खे क़बूलु फ़रमायो। सुलह हुदैबिया खां पोइ इस्लाम चइनी तरफ़ पखिड़िजणु लॻो ऐं जल्दी इस्लाम जेको आहे सो 250 किलोमीटर चइनी तरफ़ अरब में पहुची चुको हो। उन खां पोइ 7 हिजरीअ में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ख़ैबर फ़तह फ़रमायो मुसलमाननि 7 हिजरीअ में। इहे उन मौक़े ते सुलह हुदैबिया खां पोइ सफ़र जे दौरान अलाह ताला सूरह फ़तह नाज़िल फ़रमाई, इन्ना फ़तहना लक फ़तह मुबीना। ऐं रसूल अलैहिस्सलाम असां तोखे
वाज़े यानी खुली चिटी कामयाबी अता फरमाई आहे। सुभान अल्लाह। हालांकि उन वक़्तु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन उमिरो कोन फरमायो उन साल 6 हिजरीअ में, ऐं सहाबा किराम जिन बि कोन फरमायो, उमिरो न कयो, ऐं उन जो उन्हनि खे वॾो सदमो हो ऐं हिकिड़ी गैरत बि हुई त असां छो न उमिरो कयो, ऐं असां करे सघियासीं थे, विड़ी बि सघियासीं थे, जंग बि करे सघियासीं थे, पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी जेका नूर नबूअत हू जेको सलाहियतूं उन इहो महसूसु फरमायो त अॻिते हली हिन मां अलाह ताला असांजे लाइ वॾी कामयाबी अता फरमाईंदो। पोइ इहा सूरत बि नाज़िल थी ऐं इहो असल में ख़ुशख़बरी हुई फ़तेह मक्का जी। इन्ना फ़ताहना लक फ़तह मुबीना, इहा ख़ुशख़बरी फ़तेह मक्का जी। 7 हिजरीअ में ख़ैबर आज़ादु थियो, ख़ैबर फ़तह थियो। पोइ 8 हिजरीअ में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन मके फ़तह करण जे लाइ तयारी फरमाई ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन 10,000 लश्कर वठी ऐं मके ॾांहुं सफ़र फरमायो। पर इन सफ़र में पैगम्बर इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन कंहिंखे ॿुधायो कोन थो त मां केॾांहुं हलां थो सही ऐं सफ़र किथे जो आहे। ख़ुदि हज़रत आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु अन्हा खे पाण ॿुधायूं, पर उनखे इहो ॿुधायूं त तव्हां कंहिंखे बि न ॿुधाइजो। हज़रत अबू बकर सिद्दीक़ पंहिंजी नियाणीअ खां पुछियो, पर उन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे राज़ खे राज़ ई रखियो ऐं पंहिंजे पीउ खे बि न ॿुधायो। इहा अक़ीदत ऐं मुहबत जेका आई सा घर वारनि जी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां जी हुई। उहे घर वारियूं त हुयूं, पर हुज़ूर जिन ते उहे कलमो पढ़ंदियूं उम्मती बि हुयूं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जूं। पोइ उन खां पोइ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन हिकिड़ो अहिड़ो रस्तो इख़्तियार कयो मके जो जेको आम रस्तो कोन हो, उहो रस्तो इख़्तियार करे ऐं पाण उते पहुता, जंहिंखे अॼुकल्ह वादी फ़ातिमा चइजे थो। 10 किलोमीटरनि ते या 15 किलोमीटरनि ते ॿाहिरि आहे वादी फ़ातिमा। पाण उते पहुता ऐं उते राति जो जॾहिं वक़्तु थियो त पाण सगोरनि हर हिकु माण्हूअ खे जे खेमे में वञी खे ऐलान फरमायो त तव्हां सभई बाहि ॿारियो। जॾहिं सभिनी बाहि ॿारी तॾहिं मके जा माण्हू उते ॾिसणु आया थोरा घणा, त उन्हनि चयो त हीउ हेतिरो वॾो लश्कर हिन जो त असां मुक़ाबिलो नथा करे सघूं। बहरहाल इन तरीक़े सां पोइ अबू सुफ़ियान, हज़रत अबू सुफ़ियान जेको बाद में मुसलमान थिया, अबू सुफ़ियान बि हो ऐं हकीम बिन हिज़ाम बि हो ऐं ॿियो बि हिकिड़ो सहाबी जेके बाद में सहाबी थिया उहे बि हुआ। हज़रत अब्बास बि उते मौजूदु हो। हज़रत अब्बास मुसलमान थी चुको हो, पर उन पंहिंजे इस्लाम खे ज़ाहिर कोन कयो हो। उन में इहा हिकमत हुई। पोइ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन वटि हज़रत अब्बास वठी आयो अबू सुफ़ियान खे ऐं उनखे चई त अॼु त कुरैश हलाक थी वेंदो ऐं तव्हां को रस्तो न कढो। उन खां पोइ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ॾिठो ने पंहिंजो खच्चर ॾिनो सुवारीअ वारो हज़रत अब्बास खे त इन ते वञी अबू सुफ़ियान खे वठी अचो। अबू सुफ़ियान उन खच्चर ते जॾहिं आयो पिए त रस्ते में जिथे किथे मुसलमान उन्हनि खे रोकियो पिए थिए, पर जॾहिं खच्चर ते ॾिठूं त रसूलुल्लाह जो आहे त पोइ उनखे इजाज़त मिली रसूल साहिब जी ख़िदमत में। ऐं अहिड़े तरीक़े सां सुबुह जो पैगम्बर इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 10,000 पंहिंजे लश्कर सां मके में दाख़िल थिया। हुन तरफ़ खां का मुज़ाहिमत अहिड़ी का ख़ासि कान थी, नंढियूं हिकिड़ियूं झड़पूं थियूं रस्ते में किन साहबनि सां, लेकिन का वॾी खूनरेज़ी यानी कि न थी कान थी। उन एतबार सां पैगम्बर इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन मको फ़तह कयो। ऐं उन में कुझु ॻाल्हियूं अहिड़ियूं बि आहिनि जंहिंमां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जॾहिं सुवारीअ ते सुवार हा त उन वक़्त में संदन कंध मुबारक जेको सो सुवारीअ जे पलण सां अॻे हिसे सां लॻो पिए थिए ऐं हिकिड़ो फ़र्दु जेको ॿारु हो सो संदन कुल्हे ते हो। त पोइ साहबनि अर्ज़ु ॾिठो त इहो हिन मौक़े ते इहो कहिड़ो ॿारु आहे जेको रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे कुल्हे ते आहे। ऐं पाण सगोरा जॾहिं उन में मके में दाख़िल थिया त उन्हनि ॿियनि सिपह सालारनि वांगुरु कोन हा जो पाण फ़ख़्रु कनि, तकबुर कनि, गुरूर कनि,
पर संदन कंध मुबारक, सिर मुबारक, मथो मुबारक अलाह जे रहमतुनि जे अॻियां ऐं अलाह जे इनाम जे अॻियां झुकियल हो। पोइ पाण साहबा किन माण्हुनि खे मोकिलियो त इहो ॾिसो ॿारु केरु आहे। ॿार केरु आहे? जी। पोइ ख़बर पई त इहो ॿारु संदन वॾी न्याणी हज़रत ज़ैनब जी धीउ आहे, हज़रत उमामा या उमेमा। उहा आहे, उहा पंहिंजे संदन कुल्हे मुबारक ते सुवार आहे। इहो बि हिकिड़ो अरब खे पैगाम हो त तव्हां जिन न्याणियुनि खां नफ़रत कयो था ऐं उन्हनि खे क़ब्रुनि में ऐं खॾुनि में पूरियो था, मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे न्याणियुनि सां केतिरी मोहबत करे थो। त अॼु जॾहिं फातिह थी मके में दाख़िल थियो आहे तॾहिं बि संदन कुल्हनि ते न्याणी आहे। माशाअल्लाह, तव्हांजी ॻाल्हि खे अञा कंदासीं कंप्लीट डॉक्टर ग़ुलाम अब्बास साहब। नाज़रीन, वठूं था नंढड़ो ब्रेक। केरा न वञिजो, फतेह मक्का जो किस्सो अञा अध में आहे। रहमत रमज़ान प्रोग्राम में सबाबियो तव्हांखे भली कार करे थी ऐं असांजे प्रोग्राम जा स्पॉन्सर आहिनि तलो कुकिंग ऑयल, हमदर्द रूह अफ़ज़ा, टपाल मेज़बान जश्न जमालो ऐं लाइफ बॉय शैम्पू। लाइफ बॉय शैम्पू बहितरीनु आहे। लाइफ बॉय शैम्पू में खोड़ सारा फ्लेवर्स आहिनि ऐं लाइफ बॉय शैम्पू तव्हांजे वारनि खे बणाए थो घाटो ऐं मज़बूत बि, ऐं इहो ॿारनि लाइ बि मुफ़ीद आहे। सो लाइफ बॉय शैम्पू यूज़ कंदा कयो। हलंदासीं हाणे नाते रसूल मक़बूल आहे। असीं मोहम्मद हुसैन हुसैनी साहब खे रिक्वेस्ट कंदासीं त असांखे ॿ मिसरा नाचा ॿुधायो। बिस्मिल्लाह कयो, पोइ वरी ॻाल्हियुनि जो सिलसिलो कंटिन्यू कयूं। बिस्मिल्लाह। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। जिस यार जो दर न ॾेखारे तेसी मौला मुखे की न मारे, तेसी मौला मुखे की न मारे। जिस यार जो दर न ॾेखारे तेसी मौला मुखे की न मारे, तेसी मौला मुखे की न मारे। ॾिसी साए गुंबज़ जा नज़ारा लहन ओला अखियुनि जा सारा, लहन ओला अखियुनि जा सारा, लहन ओला अखियुनि जा सारा। छॾियां तन मन पंहिंजो वारे, छॾियां तन मन पंहिंजो वारे, तेसी मौला मुखे की न मारे। जेसी यार जो दर न ॾेखारे आहे काबो बि ॾाढो प्यारो, मिठो आहे मदीनो बेयारो, मिठो आहे मदीनो बेयारो, मिठो आहे मदीनो बेयारो। सीनो सिक वारनि जो थो ठारे, तेसी मौला मुखे की न मारे, तेसी मौला मुखे की न मारे। जेसी यार जो दर न ॾेखारे थदियूं छाऊं पसां रोज़े जूं, मज़ो तन जो हसन माणिया मूं, मज़ो तन जो हसन माणिया मूं, मज़ो तन जो हसन माणिया मूं। कया रज मां खूब निहारे, तेसी मौला मुखे की न मारे, तेसी मौला मुखे की न मारे। जिस यार जो दर न ॾेखारे। माशाअल्लाह। अच्छा, डॉक्टर ग़ुलाम अब्बास कादरी साहब जन फतेह मक्का जी ॻाल्हि करे रहिया हुआ ऐं जीअं नबी पाक जन पहुता आहिनि मके में, मके फतेह करण लाइ, पर उते हिकिड़ी ॿी बि ॻाल्हि असांखे हिस्ट्री में मिले थी त काबो उन वक़्तु बि पाक न हो, उन में बुत पियल हुया।
डॉक्टर अब्दुल ख़ालिक ॾैरी साहब छा चवंदो, उनखे कीअं पाक कयो वियो? ॾिसो, अल्लाह रब्बुल इज़्ज़त रिसालत माब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे फ़तह मक्का जी जेका बिशारत ॾिनी आहे, उन जो सूरत क़सस आयत नंबर 85 में इहो ज़िक्र आहे त इन लज़ी फ़रद अलैकुमुल क़ुरान लरादूक इला मियाद। त रिसालत माब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह साईं चयो त उन हस्ती जंहिं तो ते क़ुरान लाथो आहे, उहो अव्हांखे उन जॻह ते वापसि आणींदो जेको अव्हांजो ठिकाणो आहे। मक्को रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ठिकाणो हुयो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मताफ़ में दाख़िल थिया जी, त हाणे जीअं क़िबला डॉक्टर ग़ुलाम अब्बास साहब ॿुधायो त जॾहिं बि दुनिया भर जा फ़ातिहीन कंहिं जॻह ते दाख़िल थींदा आहिनि त हैबत, दबदबे, तकबर ऐं गुरूर सां थींदा आहिनि। जी, पर पान करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं दाख़िल थिया त पंहिंजी थोड़ी मुबारक जेका आहे उहा जेको उठ जो कजाव आहे उन सां लॻी आजिज़ी। ऐं उन टाइम ते पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा साहब इकराम जेको नारो हणनि पिया त अल यौम यौम मलहम, त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम न न न न इहो नारो न, बल्कि इहो स्लोगन खणो त अल यौम यौमुल मरहम, दरगुज़र करण जो ॾींहुं आहे। तव्हां चओ था त बाबा तिका बोटी थींदी अॼु, ॿ हथ थींदा, पुराणा पूरा हिसाब चुक्तू कबा थींदो आहे। इंसान जे DNA में आहे, नेचर में आहे त जंहिं कबीले, जंहिं कुणब, जंहिं इलाइक़े, जंहिं शहर जे माण्हुनि तव्हांखे हेॾो सतायो हुजे ऐं हाणे अव्हां फ़ातिहाना अंदाज़ में दाख़िल थिया आहियो त इंतकाम त ठहे थो। पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी फितरत सलीमा में त इंतकाम हुयो ई कोन। पाण जॾहिं काबतुल्लाह शरीफ़ में दाख़िल थिया त हज़रत बिलाल ऐं ॿियो हिकिड़ो साहबी ज़ैद जे लाइ ज़िक्र अचे थो, उहे पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु हुया। दरवाज़ो बंदि कयूं, अंदरि दाख़िल थिया, चईनी कुंडुनि जे तरफ़ विया आहिनि, ला इलाहा इल्लल्लाह वहदहू ला शरीक, ला इलाहा इल्लल्लाह वहदहू ला शरीक। उन खां पोइ दरवाज़ो खोले वरी पाण हज़रत अली अल मुर्तज़ा करमल्लाह वजहुल करीम शेर ख़ुदा घुरायूं ऐं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त मुंहिंजे कुल्हनि ते सवार थी इहे 360 बुत जेके आहिनि इहे टोड़ियो ऐं इहो पढ़ो, जाल हक़ वज़ाकल बातिल इन्नल बातिल कान ज़हूका। जॾहिं हक़ ईंदो आहे त बातिल वेंदो आहे। हाणे अव्हां जे नाज़रीन खे मां हिकिड़ी पॉइंट जी ॻाल्हि ॿुधायां त कलमू जेको असां भरियूं था उन में आहे त ला इलाहा इल्लल्लाह, यानी को महबूद कोन्हे को। बेशक पाण करीम 13 साल मके में रहिया, चयूं को बि महबूद कोन्हे को, अल्लाह वहदहू ला शरीक आहे। पर उन खां बावजूद खाने काबा जे अंदरि 360 बुत पिया। वरी पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीनतुल मुनव्वरा माइग्रेट करे विया त 7 साल उहे 8 साल ही, यानी तक़रीबन कमो बेश जेको आहे सो 21 साल 21 साल पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हयाती तय्यबा तोएं इहे बुत उन में पियल रहा खाने काबा में। पर जॾहिं अल्लाह रब्बुल इज़्ज़त इक़्तिदार ॾिनो, ताक़त ॾिनी, पावर ॾिनो त सभ खां पहिरीं इन तौहीद जो अमली तौर ते प्रूफ करे ॾेखारियूं त हाणे इन खाने काबा में कंहिं बुत जी जॻह कान्हे। सुभान अल्लाह। ऐं इहो उन्हनि माण्हुनि जे लाइ बि हिंट आहे त जेके माण्हू ताक़त खां बग़ैर शरीयत जी इम्प्लीमेंट चाहींदा आहिनि, उन्हनि खे सोचणु खपे त इहो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मनहज कोन्हे। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मनहज आहे त शरीयत जी इम्प्लीमेंट, दीन जी इम्प्लीमेंट तॾहिं थींदी जॾहिं इक़्तिदार, पावर, पोज़ीशन ईंदी। ऐं उन खां पोइ पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो बि बावर करवायो त जॾहिं बि अल्लाह रब्बुल इज़्ज़त तव्हांखे फतह अता फ़रमाए, कामयाबी अता फ़रमाए, त कामयाबी अल्लाह जे तरफ़ां हूंदी आहे। उन जो क्रेडिट बि तव्हां रब करीम जे खाते में विझो त अल्लाह साईं इन जो ज़रियो तव्हांखे ठाहियो आहे, वरना हक़ीक़त फतह ॾियण वाली अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी ज़ात आहे। बाक़ी दुनिया जा तव्हां बादशाह ॾिसो, अव्हां जे चैनल जे तवसुल सां मौजूदा हालात खे असां ॾिसूं था त ईरान ते जेको अमेरिका ऐं इसराइल मिली जुली दबाव विझी रहिया आहिनि, त सभ खां पहिरीं असां ॾिसूं था त इन जा बाद में जेके असरात पवंदा ॾाढा ॾुखिया पवंदा। इसराइल सां जोर्डन जूं सरहदूं मिलनि थियूं, उन सां शाम जूं, शाम खां सां इराक जूं, इराक खां ईरान जूं, ईरान सां पाकिस्तान जूं। हाणे इहो गल्फ कंट्रीज़ जेके आहिनि इहे सभु मिलियामीट करे आया आहिनि, उहे पाण में दस्तो गिरेबान आहिनि। हाणे रहियो ईरान हो, ईरान ते मुसलसिल दबाव विधो अथनि ऐं हेॾो वॾो बैन अल-अक़वामी लीडर जेको उनखे उन्हनि शहीद करे विधो आहे। उनखे हाणे अॻी वारी जॻह पाकिस्तान जी आहे। ऐं मां तव्हांखे ॿी बि हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त पाकिस्तान जो हर हिकु ॿार बच्चो चए थो त वी वांट फाइट विद द इसराइल, पर हाणे जेकॾहिं ख़ुदा न ख़ास्ता सुभाणे इसराइल सां असांजी फाइट थिए थी त तव्हां चवंदो त हाणे अब्दुल ख़ालिक त नाज़रीन चवंदा हिकिड़ो नंढो माण्हू आहे, हेॾा वॾा असांजा सियासतदान आहिनि, इन्हनि खे ॻाल्हि सम्झ में छो नथी अचे? था ॻाल्हि सम्झ में अचे थी, पर इहे इन इक़्तिदार जे नशे में आहिनि ऐं इहे ब्लैकमेल थियल आहिनि
ज़ाहिर जी ॻाल्हि आहे, हर वॾो माण्हू चाहे थो त मुंहिंजो आओ ताओ इक़्तिदार महफ़ूज़ रहे। ही हेठी सतह ताईं अञा कोन निकिता आहिनि त इहे चवंदा त भला जे अमेरिका जी ग़ुलामी क़बूल कंदासूं त उनखां पोइ कम अज़ कम हिते पाकिस्तान में हिन राज खे रेवड़ी सम्झी करे त हलाईंदासीं, हिते त असांजी शाहाना ज़िंदगी हूंदी। हाणे जे करे ख़ुदा न ख़ास्ता मुंहिंजे मुंहं में खाक हुजे, सुभाणे असांजी फाइट थिए थिए इसराइल सां जेका थियणी आहे, त पोइ तव्हां ॾिसो असांजे नेबर्स जेके पड़ोसी आहिनि, इंडिया अॻे ई कावड़े वेठो आहे, उहो त चाहे थो पाकिस्तान खे मिलिया मिट करे। उनखां अफ़गानिस्तान आहे, उन सां बि असां दस्तो गिरेबान लॻा पियो। कहिड़ो मुल्क ऐं असां ई इसराइल जे जंग में अमेरिका कंहिंजो साथ ॾींदो अंडरस्टूड आहे, इसराइल जो ॾींदो। चाइना ते भाड़े वेठा हो त चाइना कॾहिं बि पंहिंजी जंग ॿिए जी जंग पंहिंजे ॻीचे में कोन विझंदो। इख़लाक़ी मदद करे सघे थो, अंडरग्राउंड का तव्हांजी थोरी घणी मदद करे सघे थो, पर बाज़ाब्ता जीअं अमेरिका पुष्पनाही इसराइल जी करे थो त ईअं कोन कंदो। त इन जे लाइ असांजे हुक्मरान खे खपे त हिननि हालतुनि जो जाइज़ो वठी, अल्हम्दुलिल्लाह असांजी मुल्क पाकिस्तान जी फ़ौज मुस्तहकम फ़ौज आहे, असांजो हिकिड़ो मुनज़म हिकिड़ो डेकरिज़म आहे फ़ौज में, अल्हम्दुलिल्लाह असांखे प्राउड आहे। बट उन जे बावजूदि हिननि खे ॾिसणु खपे त असांजी 1000 साल जेका तारीख़ आहे मुस्लमाननि जी, उहा असां हुक्मरानी कई आहे। हाणे छो असां ज़ेर थिया आहियूं, उहे कहिड़ियूं कमियूं आहिनि, उनजो इलाजु थियणु खपे ऐं उन सां इहो बि सबक़ु हासिलु करणु खपे त इक़्तिदार सदा बहार मुंहिंजे अल्लाह जी ज़ात बेशक बाक़ी सफ़ना बाक़ी सफ़ना बहितरीन तव्हां ॻाल्हि कई। हिन में तव्हांजा बि पॉइंट्स मां कुझु ऐड कंदमि। डॉक्टर ग़ुलाम अब्बास साहब छा चवंदो हुओ, जेकी खिते में सूरत हाल हले पई ऐं वरी जॾहिं असीं फ़तेह मक्का खे ज़िक्र करणु वेठा आहियूं, असांखे छा सबक़ु मिले थो? रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे अॻियां उहे सभई माण्हू वॾा वॾा सरदार मौजूदु हुआ, जिन पैगम्बर इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे तकलीफ़ूं पहुचायूं हुयूं, उहे सरदार मौजूदु हुआ। ऐं पोइ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन उन्हनि खां पुछो त मां तव्हां सां हाणे कहिड़ो सलूक कयां, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे उन्हनि अर्ज़ु कयो त या रसूलल्लाह तव्हां करीम इब्ने करीम इब्ने करीम आहियो, बेशक इन करे तव्हां खां असांखे उमेदु आहे त तव्हां उहो ई सलूक कंदो जेको करीम जो सलूक हूंदो आहे कंहिंसां। पोइ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो अंतुम तुलक़ा, अॼु तव्हां सभु आज़ादु आहियो। ऐं मां बि तव्हांखे उहा ई ॻाल्हि चवां थो जेका हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम पंहिंजे भाइरनि खे चई त ला तसरीब अलैकुमुल यौम, अॼु तव्हां ते को ॾोरापो ऐं तव्हांजे मथां को तंज़ ऐं का बदिले जी मार कान्हे का, तव्हां सभई आज़ादु आहियो। इहा उहा ई ॻाल्हि तव्हांखे चवां थो जेका यूसुफ अलैहिस्सलाम पंहिंजे भाइरुनि खे चई। ऐं पोइ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त तव्हां सभई आज़ादु आहियो ऐं तव्हां ते मथां हाणे असांजे तरफ़ खां को बदिलो या का ॻाल्हि कान थींदी। पोइ पाण सगोरनि इन खां बि अॻिते वधी फरमायो त जेको अबू सुफ़ियान जे घर में दाख़िलु थिए उन खे बि माफ़ी आहे, जेको काबे में वञे उन खे बि माफ़ी आहे, हकीम बिन हिज़ाम जे घर में जेको पनाह वठे उन खे बि माफ़ी आहे, ऐं जेको हथियार फिटा करे उन खे बि माफ़ी आहे, ऐं जेको तव्हां सां न विढ़े उन खे बि माफ़ी आहे। औरतुनि ॿारनि ऐं पोड़नि माण्हुनि जे लाइ बि पाण फरमायूं अहिड़े तरीक़े सां हुननि जे दिलनि ते पाण अहिड़ो राज क़ाइमु कयो जेके माण्हू दिलि सां मुस्लमान थी विया ऐं मको फ़तह थी वियो। मको फ़तह थियो त ॿेपहरीअ जी नमाज़ जो टाइम हो, अची वियो त पाण सगोरनि फरमायो त बिलाल किथे आहे। पोइ बिलाल खे सॾु करायूं। बिलाल हज़रत बिलाल आयो। हाणे उते सरदार ॿिया बि वेठा घणा हुआ, हज़रत उमर फारूक बि हो, हज़रत अबू बकर सिद्दीक़ बि हो, हज़रत अली साईं बि हो, हज़रत उस्मान ज़ुन्नूरैन बि हो, ऐं ॿिया बि केतिरा वॾा वॾा सरदार हुआ। पर पाण फरमायूं त बिलाल तूं मके जे बैतुल्लाह जी छित ते चढ़ी अॼु पहिरीं अज़ान तूं ॾे, पहिरीं बांग तूं ॾे। हाणे इहो वॾो एज़ाज़ हो हज़रत बिलाल जे लाइ, छो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो महसूसु फरमायो त उहो ई बिलाल आहे जंहिंखे मके जे गलियुनि में घिटियुनि में अलाह जे नाले वठण ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मोहबत जे इज़हार में गेलियो वेंदो हो। ऐं वारीअ ते पकल वारी जेका हूंदी, तपियल वारी जेका हूंदी उन ते लेटायो वेंदो हो, हिन जे मथां पथर रखिया वेंदा हुआ। उन्हनि खे ख़बर पए त अॼु मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तरबियत ऐं तालीम सां अलाह ताला बिलाल खे केॾो मर्तबो अता फ़रमायो आहे जो हेतिरनि सरदारनि जे मौजूदगीअ में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सिर्फ़ु हज़रत बिलाल रज़ी अल्लाह अन्हु खे फ़रमायो
त तूं मके बैतुल्ला जी छत ते चढ़ी ऐं पहिरीं बांग तूं ॾे। सुभान त इहो माण्हुनि ॾिठो इहो नज़ारो यकीनन, ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रहमत बणिजी आया जहान वारनि जे लाइ, ऐं पाण सगोरनि उहा रहमत जो वॾो मुज़ाहिरो फ़रमायो जेको कंहिं ॿिए सिपह सालार जे हवाले सां असांखे तारीख़ में नथो मिले। त इहा फतह मक्का जेका आई सा मुस्लमाननि जे लाइ तारीख़ में हिकिड़ी रहमत साबित थी। ऐं इहो हिकिड़ो वॾो मर्कज़ हो, बुतखानो हो जी जंहिंखे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन अल्लाह जी इबादत जे लाइ फ़रमायो। ऐं पोइ पाण फ़रमायूं त हाणे हिन घर में को बि बुत दाख़िल न थी सघंदो। उनखे 1500 साल 1400 साल गुज़री विया आहिनि। ऐं आईंदा बि अलाह ताला खां असांजी दुआ आहे त या अल्लाह हरमैन तय्यबैन जे ॿिन्ही हरमनि खे इज़त बि बख़्श ऐं हुननि जी हिफ़ाज़त बि फ़रमा। माशाअल्लाह, बहितरीन तव्हां ॻाल्हियूं कयूं। ऐं वाक़ई असांखे इहो ई सबक़ु मिले थो त असीं सुलह ॾांहुं वञूं, असीं खून रेज़ी या इहे जेके झेड़ा थियनि पिया इन्हनि ॾांहुं न वञिजे त बहितरु आहे। इन सां माहौल बि ख़राबु थिए पियो ऐं इन सां खोड़ सारा ॿिया जेके शैतान माण्हू हूंदा आहिनि, वरगलाइण वारा माण्हू हूंदा आहिनि ऐं कम ख़राबु करण वारा माण्हू हूंदा आहिनि, उहे रिश्ता त छा इंसान खे ई ख़तमु करे छॾींदा आहिनि। सो ॻाल्हियुनि जो सिलसिलो त आहे ई, कंटिन्यू हलंदासीं। तलो जे किचन में अॼु अदियाबदा छा पचाए रही आहे, तलो में कहिड़ी डिश तयारु थिए पई, ॾिसंदासीं जी अदियाबदा। थैंक यू सो मच सबा ऐं अस्सलाम वालेकुम। उम्मीद आहे त बिल्कुलु ठीकु ठाक हूंदा, ख़ैरियत सां हूंदा, रेसिपीज़ ट्राई कंदा हूंदा, रोज़ा तमामु सुठा ऐं अहसन तरीक़े सां तव्हांजा गुज़रंदा हूंदा। ऐं अॼु जी जेका रहमत रमज़ान जी ट्रांसमिशन आहे यकीनन तव्हांखे सुठी लॻंदी हूंदी, उनखे बि तव्हां इंजॉय कंदा हूंदा। अॼु असां ठाहियूं था सिंधी बिरयानी, जेका सिंधी बिरयानी जे नाले सां मशहूरु आहे। मूंखे ख़बर आहे त असां वटि इन तरीक़े जी सिंधी बिरयानी न पचंदी आहे, मोस्टली सिंधी पुलाव ठहंदो आहे, पर जेका सिंधी बिरयानी हिकिड़ी आहे फेमस पटाटनि सां गॾु ऐं टमाटनि सां गॾु, उहा अॼु असां ठाहींदासीं सिंधी बिरयानी। ऐं मां बिल्कुलु बि वक़्त खे ज़ाया न कंदमि, जल्दी सां कुकिंग जी तरफ़ हलंदासीं त जीअं असांजी चिकन बि ॻरी वञे, पटाटा ऐड था कयूं त असांजा पटाटा बि ॻरी वञनि ऐं इन्हनि खे ॻाइण जे लाइ रखूं था ऐं पोइ ॻाल्हियूं ॿोलियूं त असांजूं थींदियूं ई रहंदियूं। त चलो हिते मां स्टोव जेको आहे उनखे कयां थी ऑन ऐं इंग्रेडिएंट्स ॿिए मां तव्हांखे नोट थी करायां, पर मां अवल पटाटा ऐं जेका असांजी चिकन आहे उनखे रखां थी पचण जे लाइ। चलो जी, स्टोव कयोसीं ऑन ऐं हिते मां ऐड थी कयां चिकन शामिल कंदासीं ऐं इन सां गॾोगॾु इन में ऐड कंदासीं थूम ऐं अदरक जो पेस्ट। चिकन शामिल कंदासीं, थूम ऐं अदरक जो हिन में ऐड कंदासीं पेस्ट। हे अची वियो थूम ऐं अदरक जो पेस्ट, हिकिड़ो टीस्पून मिक्स थियल आहे, इहो मां हिन में शामिल थी कयां। अच्छा, इहो असां ऐड कयोसीं, गॾोगॾु मां हिन में शामिल थी कयां पटाटा। सिंधी बिरयानी में हिकु त टमाटा सुठी मिक़दार में हूंदा आहिनि ऐं ॿियो इन में हूंदा आहिनि पटाटा, सुठे मसाले सां गॾु इनखे ठाहियो वेंदो आहे। चलो मां इनखे नंढड़ो इन करे थी कयां त जीअं जल्दी ॻरी वञनि, न त बिरयानीअ में वॾे साइज़ जा पटाटा तमामु सुठा लॻंदा आहिनि, पर फ़िलहालु असां नंढड़ो ई कंदासीं त जीअं जेतिरे टाइम में मां इन जी कुकिंग थी कयां त इहे ॻरी बि वञनि। जेकॾहिं तमामु वॾा हूंदा त पोइ इहे ॻरंदा न। चलो त मां इन जा थोरा वॾड़ा पीस करे छॾिया। थोरो इनखे कुकिंग जी तरफ़ हलंदासीं ऐं मां इन में ऐड कंदमि तलो कुकिंग ऑयल, जीअं असां इनखे थोरो फ्राई बि कंदा हलूं। चलो जी, तलो कुकिंग ऑयल मां इन में ऐड कयो ऐं हिन तरफ़ असांजो जेको पाणी आहे उहो बॉइल थो थिए ऐं पाणीअ में मां ऐड कंदमि लूणु, सुठे तरीक़े सां इनखे बॉइल कंदासीं। अच्छा, इन में असां ऐड कयासीं चिकन, पटाटा ऐं इन सां गॾोगॾु मां हिन में शामिल कंदमि थोरा सुर्ख बसर, थोरो इनखे फ्राई कंदासीं। हमदर्द जा स्पाइस मिक्स असां वटि मौजूदु आहिनि ऐं मां इन में हिकिड़ो बिरयानी जो स्पाइस मिक्स ऐड कंदमि ऐं असांजी जेका बिरयानी आहे सिंधी बिरयानी स्पेशली तमामु ज़बरदस्त तयारु थी पवंदी ऐं तमामु बैलेंस में इन्हनि जा इहे मसाला आहिनि। थोरी देरि जे लाइ मां इनखे ढकु थी ॾियां ऐं तव्हांखे ॿुधाईंदी हलां
त अॼु जा जेके असांजा स्पॉन्सर्स आहिनि उन में आहे तलो कुकिंग ऑयल ऐं बनस्पति गिह, जंहिंजो चवणु आहे त असांजी माइरुनि जो 70 सालनि खां वठी भरवसो आहे इन तलो कुकिंग ऑयल ऐं बनस्पति गिह ते। त तमामु ज़बरदस्त आहे, डिफरेंट पैकेजिंग में दस्तयाब आहे ऐं इन सां गॾोगॾु असां वटि आहे हमदर्द जो रूह अफ़ज़ा, तमामु बहितरीनु शरबत आहे। ऐं जॾहिं उञ थी असांखे लॻे ऐं असां रोज़ो इफ़्तार था कयूं त तमामु तस्कीन असांखे मिली थी वञे हमदर्द जे हिन रूह अफ़ज़ा सां। 2 खां वठी 3 तव्हां ऐड कयो हिन में टमाटा। अच्छा, जेका असांजी सिंधी बिरयानी जे नाले सां फेमस आहे न, उन में टमाटा थोरा इलाही हूंदा आहिनि, थोरा पटाटा हूंदा आहिनि ऐं मसालेदार हिकिड़ी जेका बिरयानी आहे सा तयारु कई वेंदी आहे। अच्छा, 2 खां वठी 3 मां हिन में पटाटा जेके टमाटा आहिनि उन्हनि खे कट कयो आहे। हाणे हिन खे खोलियूं था, थोरो थोरो चिमचो बि हलाईंदासीं। चलो मिक्स था करे वठूं। अच्छा, जेको हाणे चिकन जो रंग आहे उहो चेंज थियणु शुरू थी वियो आहे, त हींअर मां हिन में शामिलु थी कयां टमाटा ऐं हुन खां बाद में अची वेंदासीं असां पंहिंजे चांवरनि जी तरफ़, छो त चांवरनि जो जेको पाणी आहे उहो बॉइल थो थिए। त मां हिन में ऐड कया टमाटा, थोरो इनखे कंदासीं मिक्स। पाणी असांजो बॉइल थो थिए त हुन में मां ऐड थी कयां पंहिंजा पुसायल चांवर। लूण बि हिन में शामिलु कंदासीं पंहिंजे ज़ाइके जे मुताबिक़। इन में अची वेंदो लूणु 1 टेबल स्पून, 1 टेबल स्पून लूणु ऐड कयोसीं। अच्छा, थोड़ा इन में शामिलु कंदासीं पुदीने जा पत्ता। जॾहिं चांवर बॉइल थियनि त उहो सुठो हिकिड़ो अरोमा ईंदो आहे, मज़ेदार लॻंदा आहिनि। त कुझु थोरा ऐड था कयूं। ज़बरदस्त इन जी ख़ुशबू जेका आहे सा अचे वेंदी। हिकिड़ो ॿियो बि सिंधी बिरयानी अॼु ठहे थी रहमत रमज़ान जी ट्रांसमिशन तव्हां ॾिसो पिया। ज़बरदस्त तव्हांजे लाइ रेसिपीज़ खणी ईंदा आहियूं ऐं उमेद आहे त तव्हांखे सुठियूं बि लॻंदियूं हूंदियूं। ऐं इहो वक़्तु आहे त असांजूं जेके भेनर आहिनि से किचन में मसरूफ़ हूंदियूं आहिनि। तव्हांजे किचन में बि ईअं ई ज़बरदस्त ख़ुशबू हूंदी यकीनन। अच्छा, हे ॾंडियूं असां कंदासीं हिकिड़े पासे। बॉइल थो थिए पाणी, त हाणे मां हिन में ऐड थी कयां चांवर। अच्छा, चांवर जेके आहिनि से मां हिते पुसाए करे रखिया आहिनि। हिकिड़ो चिमचो था वठी वठूं। हमें ऐड था कयूं पंहिंजा जेके असां भुॼाए रखिया आहिनि उहे चांवर। लूणु, पुदीने जा पत्ता, चांवर ऐं थोरो हीअं फैलियल तव्हांजी डिश हूंदी न त चांवरनि जे लाइ हमेशह सुठी रहंदी आहे। अहिड़ी डिश में ठाहियो जंहिंमें चांवर हीअं फैलियल हुजनि, उन्हनि खे जाइ मिले। चलो पाणी हाणे उछलायूं था। चांवरनि खे बॉइल कंदासीं, कोरमो पंहिंजो तयारु कंदासीं ऐं जेका बिरयानी आहे उहा थी वेंदी तयारु। थोड़ा ॿिया चांवर रहिजी विया आहिनि, उन्हनि खे बि विझूं था। थोरो इनखे चिमचो हलाईंदासीं। हमदर्द जा स्पाइस मिक्स आहिनि, तमामु बैलेंस में मसाला आहिनि। ऐं हाणे मां इन में ऐड कंदमि बिरयानी जो मसालो। चांवरनि खे थोरो हिकु दफ़ो स्टर कंदा हलूं ऐं वापसि मां इनखे ॾेई छॾींदमि ढक। चांवरनि खे कंदासीं बॉइल।
हाणे अची था वञूं पंहिंजे कोरमे जी तरफ़। अच्छा, थोरो मां हाणे हिन में पाणी शामिलु कंदमि, जंहिंजे करे जेके टमाटा आहिनि उहे बि ॻरी वेंदा, पटाटा बि ॻरी वेंदा। छो त मां हिन में हाणे मसालो ऐड कंदमि, ऐं मसालो असांखे साणो न आहे, त थोरो पाणी ऐं उन सां गॾु असांजो जेको बिरयानी मसालो आहे उहो असां इन में ऐड कंदासीं। जो पुलाव मसालो बि आहे, कढ़ाई मसालो बि आहे, तमामु ज़बरदस्त मसाला आहिनि। त मां हिन मां खणा थी इहो असांजो बिरयानी जो मसालो, ऐं इहो असां हिन में ऐड था कयूं। तमामु बैलेंस में, तमामु ज़बरदस्त इहे असांजा स्पाइसिस आहिनि, हमदर्द वारनि जा ऐं पाकिस्तानी ऑथेंटिक टेस्ट जा। जेकॾहिं तव्हांखे खपे त तव्हां इन्हनि मसालनि खे ज़रूरु ट्राए कजो। घणो घटि पंहिंजे हिसाब सां तव्हां इन में शामिलु करे सघो था। चलो, हिकिड़ो टेबल स्पून ऐड कयोसीं मसालो। थूम ऐं अदरक जो मां हिन में शामिलु कयो हो। पेस्ट मसालो ऐड कयोसीं। टमाटा इन में शामिलु कया अथसीं। पटाटा असां इन में ऐड कयासीं। ऐं हाणे असांखे कोरमे खे भुञणो आहे, त जीअं चिकन बि असांजी ॻरी वञे, जेके पटाटा आहिनि उहे बि असांजा सुठे तरीक़े सां ॻरी वञनि। इनखे थोरो कंदासीं कवर, ऐं जॾहिं असां दम ते हिन खे आणींदासीं त पोइ सावा धाणा, सावा मिर्च ऐं इन खां गॾोगॾु असां रंग हिन में शामिलु कंदासीं, ऐं सावा मिर्च, लीमो जेको आहे सो उहो असां हिन में ऐड कंदासीं। तमामु ज़बरदस्त थी वेंदो। थोरो लीमो बि मां कटे थी वठां, जेसीं ताईं असांजो इहो बॉइलिंग जो कमु हले पियो। थोड़ा असांखे खपनि लीमे जा स्लाइस। खटी बिरयानी थींदी आहे त पोइ मज़े जी बि लॻंदी आहे। रूह अफ़ज़ा वारा असां सां गॾु आहिनि, हमदर्द स्पाइस मिक्स वारा असां सां गॾु आहिनि। इन सां गॾोगॾु मेज़बान टपाल टी प्रीमियर डस्ट तमामु ज़बरदस्त चांहि आहे, बहितरीन चांहि आहे। चलो, 3 खां 4 5 जेतिरा तव्हांखे सुठा लॻनि था एतिरा ऐड कयो। सावा मिर्च अची विया हिन में, सावा मिर्च। वरी पंहिंजे कोरमे खे बि चेक कंदा हलंदासीं, ऐं चांवरनि खे बि। चलो जी, अच्छा, चांवरनि खे बॉइल करिणो आहे एतिरो त हिकिड़ी कनी रहिजी वञनि, यानी त जॾहिं तव्हां चांवरनि खे हीअं हथ खां वठी दॿायो त हिकिड़ो हिसो छड़ो चांवरनि जो न ॻरियल हुजे, बाक़ी सॼो चांवर तव्हांजो ॻरियल हुजे। एतिरी देरि ताईं तव्हांखे चांवरनि खे तयारु करिणो आहे। ऐं चांवरनि में हाणे बसि कुझु मिंट ई आहिनि, चांवर असांजा रेडी थी विया आहिनि। तेसीं ताईं हिते जेको असांजो कोरमो तयारु थिए थो, इन खे बि ॾिसंदा हलूं। बिरयानी जो मसालो मां इन में शामिलु कयो आहे, टमाटा मां इन में ऐड कया आहिनि, ऐं थोरो हिन खे भुञंदा हलंदासीं। असां इन में ऐड कयो अथसीं तलो कुकिंग ऑयल, जंहिंमें असां इन खे भुञूं था, ऐं हे तयारु थो थिए। कुझु जेको आहे सो चिकन असांजी हिते ॻरी वेंदी, बाक़ी असांखे दम ॾियणो आहे तक़रीबन 10 मिंटनि ताईं। उन में बि असांजी जेका चिकन आहे उहा सुठे तरीक़े सां ॻरी वेंदी। हिन वटि चिमचो बि आहे, ऐं वरी बि सुठे तरीक़े सां चांवरनि खे चेक कंदा था हलूं। चलो, ज़बरदस्त असांजा चांवर जेके आहिनि से बॉइल था थियनि। थोरो 1 खां 2 मिंट अञा इन में आहिनि। अच्छा, जॾहिं असां हिन खे दम ॾींदासीं त पोइ ज़र्दे जो रंग, थोरा ॻाढ़ा बसर ऐं मिर्च, लीमो, धाणा, स्पेशली धाणनि जूं ॾंडियूं ऐं पुदीने जा पत्ता, इहे ऐड करे इन खे डिश आउट बि कंदासीं। मां चेक थी कयां त असांजा पटाटा जेके आहिनि से ॻरिया आहिनि जा न। थोरो इन खे कवर था कयूं, ऐं पंहिंजे चांवरनि जी चेक कयूं चांवरनि खे। चलो, असांजी चिकन ॻरी वई आहे, पटाटा बि अधु ॻरी विया आहिनि। त हाणे असां इन ते दम जेको आहे सो ॾींदासीं, ऐं उन में मां ऐड कंदमि अवल थोरा लीमे जा स्लाइसिस इन में शामिलु था कयूं, थोरा सुर्ख थियल बसर
इहे असां हिन में ऐड कयासीं। गॾोगॾु मां हिन में शामिलु कंदमि इहे असांजा राइस, इनखे कयूं था पंहिंजे वेझो। ज़र्दे जो असां हिन में शामिलु कंदासीं रंग, बसि सुठे तरीक़े सां फैलाए हिन में ऐड कयो। चलो ऐड कयासीं हिन में राइस, थोड़ो ऐड कंदासीं इन में ज़र्दे जो रंग, केवड़ा वाटर, थोड़ो ज़र्दे जो रंग, बस थोड़ो असां हिन में शामिलु कंदासीं केवड़ा वाटर। बस इनखे मां ढक थी ॾियां ऐं थोड़ा धाणा वग़ैरह कटे करे उहे बि असां हिन में ऐड कंदासीं। गॾोगॾु मां तव्हांखे ॿुधाईंदी हलां त अॼु जो किचन जो सेगमेंट स्पॉन्सर कयो आहे तलो कुकिंग ऑयल ऐं बनस्पति गिह वारनि, जंहिंजो चवणु आहे त माइरनि जो 70 सालनि खां वधीक भरवसो आहे तलो कुकिंग ऑयल ते। ऐं इन सां गॾु हमदर्द जो रूह अफ़ज़ा वारा आहिनि ऐं माशाल्लाह सां असां सभई रूह अफ़ज़ा ते एतिरो भरवसो कंदा आहियूं। ज़बरदस्त ड्रिंक आहे। ऐं इन सां गॾु टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट असां सां गॾु आहे। इफ़्तार खां बाद में जेसि ताईं टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट न हुजे त वाक़ई मज़ो जेको आहे सो अधूरो रहिजी थो वञे। त टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट इलाही ज़रूरी आहे। अखियूं खुली थियूं पवनि जॾहिं टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट जो कोप मिली थो वञे इफ़्तार खां बाद में। अच्छा, थोड़ा जेके धाणा वग़ैरह आहिनि उहे कट था कयूं त जीअं इहे दम अची वञे त धाणा वग़ैरह ऐड करे हिनखे डिश आउट कंदासीं। त जेसीं ताईं इहे दम थो अचे थोड़ा धाणा वग़ैरह कटे था वठूं। अच्छा, बिल्कुलु थुल्हियूं न, पर जेके बारीक बारीक सन्हियूं डंडियूं हूंदियूं आहिनि असांजे धाणनि जूं उहे ज़रूरु इस्तेमालु कयो। इलाही ख़ुशबूदार हूंदियूं आहिनि। चटणी वग़ैरह ठाहियो था उन में तव्हां इहे इस्तेमालु कयो। सिंधी बिरयानी असांजी तयारु थी वई आहे। थोड़ा मां धाणा ऐं जेके फूदना आहिनि उन्हनि खे कट था कयूं ऐं पंहिंजी बिरयानी कढी डिश आउट कंदासीं। रायते सां गॾु सलाद सां गॾु तव्हां हिनखे इंजॉय कयो। इफ़्तार में बि तमामु मज़ेदार लॻंदी आहे। थोड़ी तव्हां फ्रूट चाट ठाहे करे ऐं उनखे खाई करे तव्हां पंहिंजी नमाज़ वग़ैरह पढ़ियो ऐं उन खां बाद में बिरयानी खे इंजॉय कयो। अच्छा, अॼु असां सां ताउन कयो आहे टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट। सिंध जी नंबर 1 चांहि आहे पंहिंजे रंग, ख़ुशबू ऐं ज़ाइक़े जे करे। हिन सां गॾोगॾु तलो कुकिंग ऑयल ऐं बनस्पति गिह वारा, जंहिंजो चवणु आहे त 70 सालनि खां वठी माइरनि जो भरवसो आहे तलो कुकिंग ऑयल ते। लाइफ बॉय शैम्पू असां सां गॾु ताउन कयो आहे ऐं इन सां गॾोगॾु हमदर्द स्पाइस मिक्स वारनि असां सां ताउन कयो आहे। तमामु ज़बरदस्त इन्हनि जा स्पाइस मिक्स आहिनि ऐं अॼु जी जेका बिरयानी आहे इन में बि असां इन्हनि जा स्पाइस मिक्स ऐड कया आहिनि ऐं तमामु ज़बरदस्त तयारु थी आहे। चलो बिरयानीअ खे कढी करे कयूं था डिश आउट। थोड़ा मां मथियां इन जे धाणा ऐड कया आहिनि। ज़बरदस्त क़िस्म जा असांजा राइस। चलो जी, पटाटा बि इन में शामिलु कया अथसीं। थोड़ा जेके वाइट ऐं कलर वारा राइस आहिनि उहे मथियां रखंदासीं। बस जी, ज़बरदस्त। चलो जी, बिरयानी असांजी थी वई आहे तयारु। लास्ट में थोड़ा हिन में धाणा असां ऐड कया अथसीं ऐं हिनखे हिते कढी था वठूं। हे मां प्लेटर खणी रखां थी हेॾे।
उमेद आहे त अॼु जी रेसिपी बि तव्हांखे सुठी लॻी हूंदी। ज़रूरु तव्हां ट्राए कंदा, ठाहींदा पंहिंजनि घरनि में पंहिंजनि प्यारनि सां गॾु। इंशाअल्लाह ताला ज़िंदगी ऐं सिहत साथ ॾिनो त तव्हांजे लाइ मज़ेदार क़िस्म जी रेसिपीज़ खणी ईंदासीं ऐं रहमत रमज़ान खे ईअं ई तव्हां फॉलो कयो। रहमत रमज़ान जी ट्रांसमिशन ज़रूरु ॾिसंदा अचो। अॼु जे लाइ एतिरो ई। इंशाअल्लाह ताला ज़िंदगी ऐं सिहत साथ ॾिनो त तव्हांजे लाइ मज़ेदार क़िस्म जी रेसिपी खणी ॿीहर हाज़िर थींदासीं रहमत रमज़ान में। पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखंदा, मूंखे मुंहिंजी सॼी टीम खे पंहिंजी दुआउनि में ज़रूरु यादि कंदा। हिकु दफ़ो ॿीहर बि एंड में ॿुधाईंदी हलां, अॼु असां सां ताउन कयो आहे हमदर्द जो रूह अफ़ज़ा, हिन सां गॾु टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट, हमदर्द जा स्पाइस मिक्स, तलो कुकिंग ऑयल ऐं बनस्पति गिह वारा लाइफ बॉय शैम्पू। हाणे ओवर टू यू सबा। सिनासिन भलीकार हिकु भेरो ॿीहर रहमत रमज़ान प्रोग्राम में। असांजे प्रोग्राम जा स्पॉन्सर आहिनि तलो कुकिंग ऑयल, हमदर्द रूह अफ़ज़ा, टपाल मेज़बान ऐं लाइफ बॉय शैम्पू। टपाल मेज़बान संजीन नंबर 1 चांहि आहे। टपाल मेज़बान चुरण ख़ूबसूरत ऐं एतिरो बहितरीनु आहे जो हर ढुक में मिले थो मज़ो। टपाल मेज़बान प्रीमियम क्वालिटी हुजणु सबबु सिंध जी सभ खां वधीक पसंदि कई वेंदड़ चांहि आहे। सो पीओ टपाल मेज़बान ऐं पंहिंजनि सभिनी दोस्तनि खे ऐं घरवारनि खे बि पीआरियो टपाल मेज़बान। नाज़रीन, ॻाल्हियुनि जो सिलसिलो कंदासीं कंटिन्यू। डॉक्टर अब्दुल ख़ालिक साहब जन सां गुफ़्तगू जो सिलसिलो जारी हो। असीं ब्रेक में बि खोड़ सारो ॻाल्हियूं कयूं आहिनि, पर अफ़ू ऐं दरगुज़र जीअं असांखे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी सीरत में मिले थी, उनजो कोई नंढड़ो मिसाल अगरि तव्हां वटि हुजे त ॿुधायो। बिस्मिल्लाह। फतह मक्का एक्चुअल इहा इख़लाक़ी फतह हुई जी। मर ज़ुहरान जे मकान ते रिसालत मां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा खे चयो त हाणे टोलियूं ठाहे अवां इते बाह बारियो। जे मुशरिकीन मक्का खे ख़बर पई त तव्हां तइदाद में घणा आहियो, 10,000 अॻे हुया। ठीकु। जीअं इहे तलवारूं न आम्हूं साम्हूं आणींदा त ज़ेर थी वेंदा। हुज़ूर खे वरी बि लिहाज़ हो त इहो इख़लाक़ी सतह ते फतह थी वञे। पोइ जॾहिं फतह थियो, पोइ पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फतह मक्का वारे ॾींहुं उम्मे हानी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनखे भेण सॼो, हज़रत अली जी सॻी भेण हुई, उन जे घर आया। पाण गुस्ल कयूं ऐं कुझु रकातूं नफ़िल पढ़ियूं। पोइ एतिरे में हुन जा 2 ॾेर हुया, उहे लिकी वेठा हज़रत उम्मे हानी जे घर में। त हाणे अफ़रा तफ़री थी वई आहे, किथे असांखे बि को मारे न विझे। हेॾे हज़रत अली जेको सो तलवार नंगी खणी ऐं उनजे पोयां पियल हो त हिननि खे सर कलम कयां। पोइ उम्मे हानी हुज़ूर खे अर्ज़ु कयो त या रसूल अल्लाह, मुंहिंजा 2 ॾेर आहिनि, मूं हुनखे पनाह ॾिनी आहे, अली इन जे दर पे आहे त उनजो सर कलम करे। त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, इहे माण्हू जेके भेनरुनि खे इज़त न ॾिना उहे ॿुधनि। पाण फरमायो जंहिंखे उम्मे हानी पनाह ॾिनी आहे, मां मोहम्मद उनखे पनाह थो ॾियां। सुभान अल्लाह। हाणे अवां ॿुधायो त असां चवंदो असां पंहिंजे भेनरुनि खे मोह कोन था हणूं, असां पंहिंजे भेनरुनि जी मिल्कियत खाई वञूं था। हुनजी ॻाल्हि यानी जेकॾहिं को मशवरो भेण ॾे त असां हुनखे सम्झूं था त शायदि को निचले तबिके जे कंहिं ज़ात जे माण्हू ॾिनो आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो कलमा गू हुजे, हुज़ूर मां सिखो। ईअं ई मां अवां जे तवसुल सां हिकिड़ी नंढी ॻाल्हि कयां त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़क़त मक्का खां पोइ जॾहिं ताइफ़ विया हुआ त ताइफ़ में जॾहिं उन्हनि सां मुहागो अटकियो त उन्हनि खे जकड़े विधऊं त उन में हज़रत शीमा रज़ी अल्लाह ताला अन्हा, जेका हुज़ूर जी रज़ाई भेण हुई, जॾहिं उनखे गिरफ़्तार कयो न त हुन चयो तव्हां मूंखे था गिरफ़्तार कयो, मां तव्हांजे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी भेण आहियां। त साहबा हीअं लर्ज़ी विया, डिॼी विया। पोइ पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अॼु ॿुधायूं त शीमा नाले का ख़ातून पढ़ी आहे, उहा चवे थी त मोहम्मद मुंहिंजो पालियल आहे, मुंहिंजो भाउ आहे। पाण करीम जॾहिं शीमा खे ॾिठऊं त खीमे मुबारक मां ॿाहिरि निकिरी ऐं मुंहिंजो अदी छा थी चवणु चाहिं, चई हीउ मुंहिंजो कबीलो आहे। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जंहिं जे लाइ तूं चवंदी मां मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे आज़ादु कंदुसि। इहो आहे इहो भेण, ऐं भेण बि रज़ाई भेण, यानी सॻी बि न, रज़ाई भेण। हाणे असांजा माण्हू भेण खे ॾिसनि बि कोन था। मां तव्हांजी ॻाल्हि कंप्लीट कयां थी, ऐं इज़त त परे जी ॻाल्हि आहे, भेण खे ॾिसी मुंहुं होॾे थो कयो वञे। यानी घरवारी ते त पादर खणनि था, अलाह पनाह में रखे, पर भेनरुनि ते बि हुननि जी चिड़ आहे त उन्हनि खे खपे त हुज़ूर जे सीरत खे अपनाइनि। ऐं हुज़ूर पंहिंजे भेनरुनि खे इज़त ॾिनी, अवां पंहिंजे भेनरुनि खे न्याणियुनि खे इज़त ॾियो। न्याणी जी इज़त सम्झो पंहिंजे माउ जी इज़त आहे। बहितरीनु तव्हां ॻाल्हि कई अब्दुल ख़ालिक साहब, तव्हां हिन सां त दिलि खटे वरिती। ऐं खोड़ सारियूं हिन में त असां मूं वटि त एॾा सवाल अची विया ज़हन में, मां तव्हां कंहिं ख़ैर हलंदासीं। असीं ज़ाहिद हुसैन ॾांहुं, असांखे नात ॿुधायो 2 मिसरा, बिस्मिल्लाह कयो। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह
वसल्लम अलैका हबीबल्लाह। मुबारक ए मुसलमानों वरी रमज़ान आयो आ। मुबारक ए मुसलमानों वरी रमज़ान आयो आ। किराणे नेमतूं रब जूं खणी रमज़ान आयो आ। मुबारक ए मुसलमानों वरी रमज़ान आयो आ। वरी 12 महीने ही आयो मोती मुबारक मां। वरी 12 महीने ही आयो मोती मुबारक मां। ज़िक्र अज़कार जी महफ़िल सजी रमज़ान आयो आ। मुबारक ए मुसलमानों वरी रमज़ान आयो आ। हसनैन मां जे सदके खुदा खां मग़फ़िरत घुर तूं। हसनैन मां जे सदके खुदा खां मग़फ़िरत घुर तूं। रखजे रोज़ा थिए राज़ी धणी रमज़ान आयो आ। मुबारक ए मुसलमानों वरी रमज़ान आयो आ। सुभान अल्लाह, बेहतरीन ना तव्हां ॿुधाई रमज़ान जे हवाले सां। नाज़रीन वठूं था नंढिड़ो ब्रेक, केॾा न वञो, वरी वापसि था अचूं। रहमत रमज़ान प्रोग्राम में भलीकार कयां थी। असांजे प्रोग्राम जा स्पॉन्सर आहिनि तलो कुकिंग ऑयल, हमदर्द रूह अफ़ज़ा, टपाल मेज़बान जश्न जमालो एंड लाइफ बॉय शैम्पू। हमदर्द तकरीबन 100 साल पुरानी कंपनी है। पाकिस्तान के अर्ली डेज से हमदर्द हर घर का हिस्सा रहा है, चाहे वो मेडिसिन हो, सिरप हो या फिर हेल्दी प्रोडक्ट्स के थ्रू। हमदर्द ने नेचुरल हर्ब्स पर बेस्ड मेडिसिन बनाई और लोगों का स्ट्रॉन्ग ट्रस्ट बिल्डअप किया है। जनरेशन से लोग हमदर्द पर भरोसा करते आए हैं फॉर प्योरिटी एंड क्वालिटी। सो हमदर्द हर घर का हमदर्द है। हलंदासीं हाणे असां सां गॾु बेहतरीन मेहमान वेठा आहिनि डॉक्टर गुलाम अब्बास साहब। ज़रूरु तव्हां खां पुछंदासीं जीअं सुलह हुदैबिया जी ॻाल्हि थी ऐं फ़तह मक्का जी ॻाल्हि थी। असांखे नबी पाक जन जी सीरत में ई मिले थी त सुलह कयो, रहमी कयो, रहम कयो हिक ॿिए ते इंसानो। पर अॼुकल्ह जो जेको दौरु तव्हां ॾिसो पिया, ख़ासि करे पाकिस्तान जा हालात ऐं असीं ख़ासि करे मुसलमाननि जा हालात, छा चवंदा? दरअसल सीरत नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी क़ुरान जो जे आईने में आहे जी। ऐं क़ुरान पाक संदन सीरत जे बारे में फ़रमायो आहे लक़द कान लकुम फ़ी रसूलिल्लाह उस्वतुन हसना। तव्हां सभिनि जे लाइ, इंसाननि जे लाइ रसूलुल्लाह जी ज़िंदगीअ में हिकिड़ो कामिल नमूनो आहे ऐं आइडियल लाइफ जेका आहे सा पैगम्बर इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन नंढे हूंदे खां ई वठी अफ़ो दरगुज़र ऐं पाण में सुलह ऐं सलामतीअ जो पैगाम ॾिनो आहे। नबूअत जे ऐलान खां बि पहिरीं जेका उते मीटिंग थींदी मके में जी, त माण्हुनि खे जेके माण्हू ज़ुल्म कनि था, सताइनि था, उन्हनि खां कीअं उन्हनि खे बचाइजे। त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन जो मेंबर हो ऐं पाण सॻोरा फ़रमाईंदा त जेकॾहिं अॼु बि मूंखे अरब जे सुर्ख़ यानी ॻाढ़नि उठनि जे बदिले में अहिड़ी मीटिंग में वञिणो पए जिथे माण्हुनि जे लाइ सुलह सफ़ाई ऐं माण्हुनि जे लाइ अफ़ो दरगुज़र ऐं बर्दाश्त जी ॻाल्हि हुजे ऐं हिक ॿिए खे हक़ हू पंहिंजा ॾियनि, त मां उठनि जे बजाए उन खे पसंदि कंदुसि त मां उन मीटिंग में वञा ऐं उन मजलिस में वञा। त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन हमेशह इहो दर्स ॾिनो आहे। हिकिड़े भेरे अंसारनि ऐं कुझु मुस्लमाननि खे माण्हुनि पाण में जेको आहे सो कड़े ॻाल्हाइण जे करे, यानी पाण में तल्ख़ कलामी जंहिंखे चइबो आहे, त उन्हनि में थी पई। पाण सॻोरनि खे जॾहिं ख़बर पई त फलाणे हंधि माण्हू जेके आहिनि से पाण में हिकिड़ो विढ़ण जी कोशिशि कनि था या चबण जी कोशिशि कनि था, त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन पाण हली विया ऐं उन्हनि खे वञी उते सम्झायूं
एतिरे में निमाज़ जो टाइम थी वियो। सही निमाज़ जो टाइम थी वियो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त मुंहिंजे पारां फलाणो शख़्स जेको आहे उहो निमाज़ पढ़ाए, मां हिननि जो ठाह कराए ऐं पोइ तव्हां ॾे अचां थो पियो। त उन ॿिए शख़्स निमाज़ पढ़ाई। हालांकि असाब सगोरनि जी हमेशह इहा ख़्वाहिश हूंदी हुई त जंग जो मैदान हुजे या सुलह ऐं अमन वारी जॻह हुजे, हज़र में सफ़र में रसूलुल्लाह जे पोयां नमाज़ पढ़ो, ॿिए जे पोयां केरु नमाज़ पढ़ंदा। जी जिन जे पोयां नबियनि सगोरनि नमाज़ पढ़ी मेराज जी राति सभिनी नबियनि रसूलुल्लाह सल्लल्लाहु जे पोयां नमाज़ पढ़ी त पाण सगोर आहे उन खां पोइ बि आहे पाण पंहिंजी मस्जिद शरीफ़ में। त इहो वाक़ियो बि असांखे ॿुधाए थो त मुस्लमाननि में सुलह कराइण या इंसाननि में सुलह कराइण केतिरी अहमियत रखे अहमियत रखे थो, थो। ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन उनखे केॾी वॾी अहमियत ॾिनी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन। अहिड़े तरीक़े सां पाण सगोरनि पंहिंजनि दुश्मननि खां कॾहिं बि बदिलो न वरितो, इंतिक़ाम न वरितो ऐं बदिलो न वरितो, उन्हनि खे पाण माफ़ु करे छॾियऊं। ऐं संदन इहो ई हिकिड़ो उसूल हूंदो या उसूल या न दरगुज़र करण वारो रहमत लिल आलमीन हा पाण सगोरनि जेको आहे। सो इहो असां सभिनि खे दर्स ॾिनो आहे त असां पाण में बि दरगुज़र करणु ऐं बर्दाश्त करण वारो मादो पैदा कयूं त जीअं नंढियुनि नंढियुनि ॻाल्हियुनि ते हिक ॿिए सां वेहणु, ॿारनि जे ॻाल्हियुनि तां विड़ी पिया खून ऐं क़त्ल थी विया। अहिड़े तरीक़े सां घटीअ तां लंघण तां माण्हू विड़ी पिया ऐं उन में खून ऐं क़त्ल थी विया। त इहे हिकिड़ियूं का बि इहा अहिड़ी का ॻाल्हि कान्हे का जंहिंमें हू माण्हू हिक ॿिए खे मारीनि या हिक ॿिए जो खून कनि, क़त्ल कनि। त पैगम्बर इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन इस्लाम जे हवाले सां इन ॻाल्हि जी मुज़म्मत कई आहे ऐं पाण सगोरनि अमली नमूनो ॾेखारियो आहे त मां मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रहमत बणिजी आयो आहे। जेकॾहिं तव्हां वटि टाइम आहे त मां हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि ज़रूरु ज़रूरु कयो विझां थो जी। त हिकिड़े दफ़े रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ते अबू जहल हमिलो कयो रस्ते में ऐं हुज़ूर जिन कुझु ज़ख़्मी थी पिया। इहा जॾहिं पाण घर आया तॾहिं हज़रत अमीर हमज़ो जेको संदन चाचो बि हो, हज़रत अमीर हमज़े खे उन जी बानीअ चयो त तव्हां पाण खे हाशमी वॾो सूर्य सम्झंदा आहियो, अॼु तव्हांजे भाइटे खे हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे उन धकी कयो आहे अबू जहल ऐं ज़ख़्मी थी पिया आहिनि। उते अमीर हमज़ो गैरतमंद जवान हो, इन करे तलवार खणी सिधो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरबार में पहुतो ऐं चयईं त यार अल्लाह जा मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हांखे तकलीफ़ पहुचाई आहे अबू जहल, हाणे मां वञी उन जी पंहिंजी तलवार खणी ऐं उन सां जंग कयां थो, विढ़ां थो ऐं उन जी सिसी कपे छॾींदुसि। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खिली फरमायो त हमज़ा छा तूं मुंहिंजे तरफ़ां वञी मुंहिंजे पारां विढ़ंदे? चई त हा, पोइ तव्हां ख़ुशि थी वेंदो। रसूलुल्लाह खे चयईं त तव्हां पोइ ख़ुशि थी वेंदो जे तव्हांजे पारां मां विढ़ां वञी? पाण फरमायो त मां इन वेहण सां ख़ुशि कोन थींदुसि। त पोइ कहिड़ी ॻाल्हि सां ख़ुशि थींदो? त पोइ पाण फरमायो त जेको कलमो मां खणी आयो आहियां, वठी आयो आहियां पैगाम अलाह खां, जेकॾहिं तूं उहो पढ़ंदे त मां ख़ुशि थी वेंदुसि, इंतकाम ऐं बदिले सां मां ख़ुशि न थींदुसि। सुभान अल्लाह। पोइ हज़रत अमीर हमज़े उन वक़्तु कलमो पढ़ियो त जेकॾहिं तव्हां इन मां ख़ुशि थियो था कलमे पढ़ण सां त मां कलमो पढ़ां थो, तव्हां ख़ुशि थी वञो। दरअसल इहे सभई असांखे सबक़ मिलनि था पाण सगोरनि जे सीरत मां, संदन लाइफ मां ऐं संदन ज़िंदगीअ मां। त यकीननि असां सभिनी जे लाइ इहो सभु पैगाम आहे त असां पाण में बर्दाश्त जो मादो पैदा कयूं ऐं अफ़ो दरगुज़र। कंहिंखे माण्हू जॾहिं गॾु थींदा आहिनि घणा, कंहिंखे ठूठ लॻंदी आहे, कंहिंखे पेर लॻंदो आहे, बर्दाश्त न हूंदी त पोइ माण्हू बसुनि में विड़ी पवंदा आहिनि, वेगनुनि में विड़ी पवंदा आहिनि। बसुनि जी ॻाल्हि कयो था, माण्हू घरनि में विढ़नि था। डॉक्टर अब्दुल ख़ालिक साहब, तव्हां खां ॿ लाइनियूं ज़रूरु अफ़ू दरगुज़र जे हवाले सां ॿुधणु चाहींदमि। हा, ज़बरदस्त ॻाल्हि इहा आहे त रिसालत मां आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साबरीन जा बि इमाम आहिनि। बेशक, यानी सब्र जी इंतिहा। पाण करीमन फरमायो त तव्हांखे जॾहिं का तकलीफ़ अचे ऐं तव्हां रिटेलिएट जो सोचो त बाबा मां इन जो बदिलो वठां, त तव्हां सोचो त इहे परेशानियूं मूं ते बि आयूं, मां अलाह जे ख़ातिर उनखे दरगुज़र।
अल हुब्बु लिल्लाह वल बुग़्ज़ु लिल्लाह व अता लिल्लाह व मना लिल्लाह फ़क़द इस्तक़बल ईमान औ कमा क़ाल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। त मुहबत अल्लाह जे लाइ, नफ़रत बि जेका आहे अल्लाह लाइ। हाणे असांजी पाण दा बन्ने था झेड़ो, जी हाणे जी असांजे बन्ने हिकिड़ी जी छा हैसियत आहे, ॿार जे दाह करण तां, ॿार जे सीटी वॼाइण तां, फलाणे तां। हाणे मां तव्हांखे ॿुधायां त कुझु ॾींहं पहिरीं मुंहिंजो हिकिड़ो दोस्त आहे, सवात में रियल मीडिया बि ॾेखारियो आहे, जी उन में हेॾी कदावर शख़्सियत वकील हुयो, उहो शहीद वेचारे जो छा ॻाल्हि थी, ॿार पाण में विढ़िया, हुननि हथियार खयां, हेॾा हिननि बि हथियार खयां, हाणे जो हिकु ॿ माण्हू वेचारा शहीद थी विया ऐं कुझु डैमेज ज़ख़्मी थिया। हाणे तव्हां मूंखे ॿुधायो त असां में बर्दाश्त किथे आहे? बर्दाश्त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त शैतान जो सभ खां पहिरियों वार इहो आहे त माण्हू खे गुस्सो ॼाराए, जी पोइ जॾहिं गुस्से में ईंदो त पोइ आपे खां निकिरंदो। असांखे खपे त जेकॾहिं असांखे पंहिंजो मंज़िल ताईं पहुचणो आहे, मक़सद ताईं पहुचणो आहे, त गुस्से खे तरगुज़र करिणो आहे। दुनिया में हीअ जेके तव्हां ॾिसो था त जिन माण्हुनि असां ते हुक्मरानी कई आहे, उहा अक़ल जे सतह ते, तलवारी त अॼु बि जेकॾहिं तलवार जी सतह तां उहो असां सां विढ़नि त कोन खटे सघंदा, पर हुननि पंहिंजो दिमाग़ जो इस्तेमालु कयो आहे। त असांखे खपे त अफ़ो ऐं दरगुज़र सां गॾु सब्र बि पाण सां रखूं, सब्र जंहिंजो सीर तीर न गुस्से तंजो। बहितरीन डॉक्टर अब्दुल ख़ालिक डायरी साहब, तव्हांजी महिरबानी, तव्हां प्रोग्राम में आया, पंहिंजो क़ीमती वक़्तु कढी। डॉक्टर ग़ुलाम अब्बास क़ादरी साहब, तव्हांजी बि महिरबानी, तव्हां प्रोग्राम में आया, क़ीमती वक़्तु कढी करे। ज़ाहिद हुसैन, तव्हांजी महिरबानी। मोहम्मद हुसैन हुसैनी साहब, तव्हांजी बि महिरबानी। नाज़रीन, ॾींदा सभु आबड़ो खे इजाज़त। असां वटि प्रोग्राम में बिल्कुलु वक़्तु घटि बचो आहे ऐं वेंदे वेंदे असीं नात बि ॿुधंदासीं अञा ऐं रहमत रमज़ान जो प्रोग्राम तव्हां सां ॿीहर असीं मिलंदासीं आवाज़ टीवी जे प्लेटफॉर्म ते। तेसिताईं रखंदा पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु। अल्लाह हाफ़िज़, बिस्मिल्लाह कयो। तू नूरे मुजस्सम, तू रहमत सरापा, तू नूरे मुजस्सम, तू रहमत सरापा, तू हर दो सराले, हिदायत सरापा, तू नूरे मुजस्सम। वॾो आसिरो आहे आसिल खे तो में, वॾो आसिरो आहे आसिल खे तो में, तू महशर में थी दे शिफाअत सरापा, तू नूरे मुजस्सम। असां उम्मतन जा भला भाग आहिल, असां उम्मतन जा भला भाग आहिल, तू आहीं खुदा जी इनायत सरापा, तू नूरे मुजस्सम। थिए शाल मंसूर ते रोज़े महशर, थिए शाल मंसूर ते रोज़े महशर, सजण जे करम जी करामत सरापा, तू नूरे मुजस्सम, तू रहमत सरापा, तू नूरे मुजस्सम। रहमते रमज़ान, रहमते रमज़ान।